संगवारी हो, अमलेश भैया स्टेज में चढ़ के वो बोलत हे, तो दो शब्द बोलत हे, तो ध्यान से सुनव। हेमा शुक्ला जी आगे। साथ में हीरोइन हेमा शुक्ला और हीरो अमलेश नागेश दोनों जन आगे हे। अब यहाँ तीन चार झन नाचत हन तो मोला बिल्कुल मजा नहीं आथे। मैं वहाँ नीचे में सबके साथ में नाचूँ ना, तो वाकई में चार चांद लगही। कैसे भांचा? आओ, छोटे चुन्ना हो, चलो जल्दी करो। एक बार एक गाना ही बोल दे। एक बार वही में बोल दे। नहीं, नहीं सर। नहीं सर। वो हीरोइन का गाना, हीरोइन का गाना। जय जोहार संगवारी हो, मैं हरों आप मन के आदित्य। दोस्तों, मीटअप से आगे हों मैं हा, दो पार्ट में डालत हों, काबर वीडियो लंबा होथे त फर्स्ट पार्ट मैं डाल चुके हों, ये सेकंड पार्ट हरे। तो चला एंजॉय करा वीडियो ला। काने के बाली मा। ते अभी आस ना, ते अभी आस ना, अमलेश भैया के आए के बाद, ओए, ते अभी आस ना, हाँ। आकाश भैया, सॉरी, अमलेश भैया के बाद आस ना, हाँ। बहुत बड़े स्टार बन गए भैया। जल्दी बनही करके, हाँ, अब्बड़ जल्दी आके काम हो, सिराया के आवे, सिराया मत करके देखना, ओती देख, ओती। काबर मन छत्तीसगढ़िया मन नहीं खाए बर आ जात हे, काही ला। रितेश भाई, जय जोहार। और संग में पूरा जोड़ी के साथ आ गए, देखो दोस्तों। मन ला 8 तारीख को देखे बर जाना है भाई, और पूरा बवाल मचाना है अमलेश भैया का। हाव। हाव, हाव, हाव कर। अरे, दू शब्द हाव। दू शब्द बोलना जी। दू शब्द। हाँ, ये अमलेश नागेश और नितेश कॉमेडियन दोनों झन संघरा हो गए। दोनों धमाल मचाने वाला है, पर दोनों झन धर के ऊपर में लाय लगही, काबर कि बहुत टाइम से मन ह नीचे में हवय। हमन ला मौका देवा ना, मंच में आके कुछ इकर मन के नोक झोंक कॉमेडी होना चाहिए। ओकर पहले हमारा कंचन देवांगन ला बुलावा, डांस करना। डीजे वाला भैया थोड़े जल्दी आते तो गाना लगाता हूँ। डीजे वाला भैया। ये दादा, मस्त मुंह बने इसलिए कि डीजे वाला। ए, डीजे वाले बाबू मेरा गाना चला दे। नीलेश भाई पहुंच गए हैं, नितेश कॉमेडियन घलो पहुंच गए हैं, सबो सितारा मन पहुंचे हैं। और आप मन जन अतका कीमती समय निकाल के यहाँ आए हो, ओकर बर अभी आप सब ला बहुत बहुत संगवारी हो, सब ले जाना ना, जा, जा, जा। जा, जा, जा। डीजे वाला भैया तो गाना लगा दे। ए, रोंटाही करत हे, गए फोटो खींची कर। अच्छा, वीडियो लेत हस ते? नहीं, मैं एक कहना चाहता हूँ। हाँ जी। एक्स्ट्रा वजन वाले आदमी मन के संग मैं फंस गया। तो संगवारी हो, अब हमार बीच में जो पहला सॉन्ग जो सुपर डुपर हिट होए कान के बाली में, ये गाना में अपन डांस के जादू दिखाए बर आवत हे अंबिकापुर से आए एक झन। त संगवारी हो, यो रुद्र और कंचन भी डांस करने वाली है। संगवारी हो, हीरोइन हेमा शुक्ला के एंट्री हो गए हे, तो आवा मिलथन, बातचीत करबो। संगवारी हो, आप मन ला बता दो, हेमा शुक्ला के ह अमलेश नागेश जी के साथ फर्स्ट मूवी हरे। तो देखा, फैंस मन एक ला एकदम चिपक ले, सबके सब फोटो क्लिक करत हे, सेल्फी लेत हे, कोई वीडियो करत हे। तो अभी हमन भी मिलबो आवा और बातचीत करथन। देखा फैंस मन ला। जोशी, जहाँ कहीं भी हो, जिस भी अवस्था में हो, उस अवस्था में मंच में पूरा पूरा पहन के सब जन आना रहिस आज। अलग कर दो। हाँ। बहुत ज्यादा बढ़िया एक्सपीरियंस रही और मोला लगथे कि आप मन ला भी हमर जोड़ी बहुत ज्यादा पसंद आथे। तेकरे सेती आप मन ला गाना अतना ज्यादा वायरल करे हो, वैसने पिक्चर ला भी आके देखना और सुपर से डुपर हिट बनाना। जय जोहार, जय जोहार। बहुत कुछ खास है और ये सब आप 8 दिसंबर को पता चलेगा। ट्रेलर में एक्शन देखे हो ना, आप रियल में देखो, लगे एकदम कॉमेडी से एक्शन करत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, 8 दिसंबर। संगवारी हो, मूवी के सबो टीम मन आ चुके हैं। एक तरफ देखो स्टेज है, एक तरफ है अमलेश भैया और एक तरफ है हेमा जी। ये देखो, तो ये दोस्तों हीरो और ये है हीरोइन, पूरा टीम आ गए। नितेश भैया भी आ गए हैं और ये ओमी स्टाइलो भी आ गए हैं। कहाँ है, सब आ गए संगवारी हो। और सब ये देखो, अमलेश भैया अभी स्लोमो बनात रहिस हे भैया साथ। और ये दे हाँ, का बोलथे यार ओला यार? हाँ, रुद्र, रुद्र भी हे। अउ आप मन ला सब झन से मैं दिखात हों। अउ मैं जेन मन ला नहीं चिन्हत हों, वो मन ला आप मन चिन्हत हो तो कमेंट करके बता दो। अउ वो दे अकेला अकेला हे, वो दे सेल्फी ले रहे, 360 नीलेश बंजारे। संगवारी हो, नीलेश भैया हे, भाई सब मस्त 360 डिग्री वीडियो बनात हे भाई ह। झिल्ली बिने ल जानथे? हाँ। स्टार्ट। संगवारी हो, ये दे संगवारी हो, नितेश कॉमेडियन और टीम हे पूरा एकरा, सब मस्ती वगैरह करत हे, बातचीत करत हे, अपन अपन फैंस से मिलत हे। मारपीट हो जाही कथे गा, मारपीट हो जाही कथे। जहाँ भी जाए नितेश कॉमेडियन के कॉमेडी जो है स्टार्ट हो जाथे। अभी भी देख लो। संगवारी हो, हेमा जी सबके साथ जो है फोटो सेल्फी लेत हे। जाना तो यही करा ना बे। आओ। और देखो संगवारी हो, हेमा जी सबके साथ जो है सेल्फी वगैरह लेत हे। पलट ऐसे, पलट ऐसे, पलट, पलट, पलट। ये फिल्म में आओ मैडम। और फाइटर मन हा वन मोर। मार खाथे, कभू कभू ओरिजिनल में भी घलो मार खा जाथे। हो गया, देख ले एक बार। बीच में। संगवारी हो, पूरा माहौल इकट्ठा हो गया ओकरा, काबर के हीरो हीरोइन मन हे ओकरा, अउ एकरा जनता मन आहे एकरा। जय जोहार दाई, कहाँ ले आए हस? भाटा गाँव ले। हे ले, त अमलेश भैया के मूवी देखथस? नहीं देखे ना, अब देखो। वीडियो देखे हस अमलेश भैया के? ओकोटा वीडियो देखे हस यूट्यूब में घलोक? चल, ट्रेलर देखे हस, ट्रेलर? हाँ। कैसे लागिस सर? बने लागिस हे, देखे बर। मूवी देखे ला जाबे? हाँ। 8 तारीख के लगही, जाबे सिनेमा में। चल, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, जय छत्तीसगढ़। तो देखो दोस्तों, पब्लिक भी कहाथे कि देखे हन करके, तो जाने के लिए उत्साहित हे सबके सब मूवी देखे बर। हाँ, चला बोला, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलू जी, जय जोहार। कहाँ ले आए हो? मुंगेली ले। त अमलेश भैया के वीडियो देखथव, कैसे लागथे? तो ये मूवी के जो ट्रेलर हे, ओला देखे हो का? नहीं देखे हो? लेवा, घर जाके देख लू। 8 तारीख के आने वाला हे मूवी, त जाहू देखे बर टाकीज। चला ठीक हे, बोलो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। संगवारी हो, अमलेश भैया के गुइया फिल्म के मीटअप में आए हन। अउ ये देखो, लाइन लग गे हे पूड़ी खाए बर। अउ भैया, ये दे देख ले, विशु भैया, भैया जय जोहार। आ भाई, सिराज की पूड़ी है। खा, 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 झेल, झेल। ये दे, पब्लिक मन बैठ गे खाए पिए बर। ओ दे, हीरोइन दिखत हे आप मन ला, हेमा शुक्ला। ओ अभी भी पब्लिक धरे हे गा ओला, वीडियो बनात हे, कोई रील बनात हे। अउ ये दे, लाइन लगे लागत हे भैया, खाए पिए बर। माहौल लगत हे, माहौल लाइन लगे लागही। चला, महूँ लाइन में लग जाथों। ए अमलेश भाई, I mean आकाश भाई, मैं ही करे रहे तोर आगू में। तोर आगू में रहे हों मैं, तोर आगू में रहे हों मैं। नहीं। ब्लॉगर हे करके, ब्लॉगर हे करके नाइंसाफी बीच में घुसे हे। नहीं, हम तोर आगू में रहे भाई। जय जोहार भाई। का नाम हे जी? कहाँ से आए? आकाश भैया था। अच्छा, आकाश भैया। कैसे लगत हे मीटअप में आके? ठीक लगत हे। भूख लगा? हाँ, वैसे सोहारी बरा खाए वाला। यार, तोर से मिले बर पता नहीं कौन वाला गुढ़ियारी ला हे। गुढ़ियारी ला हे। त संगवारी हो, हमन तीनों जन लाइन में लगे हन पूड़ी खाए बर। चला, अब खाथन। आए हाव। ये दे, आगू, आगू ना। भाटा गाँव में। संगवारी हो, कई टेस्टी बने हे यार। ए आकाश, ए आकाश, आकाश, कैसे लगत हे? कई टेस्टी हे ना? हर्षिता, कैसे लगत हे? बड़ चुच्चू रे। का कहत हे, छइयां भुइयां में तोला हीरोइन लेबो कहत रहिस का? ऑफर आए हे का?